आप मन के न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज म मैं हूं आप मन संग प्रकाश। अउ अब खबर छत्तीसा म प्रदेश के खबर के बात कर लेथन। बेमेतरा म मासूम के संग हैवानियत के घटना आघू आए हे, जिहां 8 साल के मासूम ला घर के बाहिर ले उठा के दुष्कर्म करे के बाद बदमाश मन ओला नेशनल हाईवे किनारे छोड़ के फरार हो गइन। बताया जावत हे कि मासूम नेशनल हाईवे किनारे एक गांव म अपन नानी के संग रोड किनारे घर के बाहिर सोए रहिस हे। ओला बदमाश मन ह ट्रक म अगवा करके ले गइन अउ रायपुर रोड म 20 किलोमीटर दुरिहा गांव के पास रोड म ही फेंक के चल दिन। घायल नोनी ला गांव के लोगन ह जिला अस्पताल पहुंचाइस अउ पुलिस ला सूचना दिस। घायल के अस्पताल म इलाज चलत हे। जानकारी लगत ही एसपी दिव्यांग पटेल, एडिशनल एसपी विमल बैस, एसडीओपी अउ टीआई समेत पूरा अमला के अस्पताल पहुंचे के बाद नेशनल हाईवे म लगे सीसीटीवी फुटेज ला खंगाले जाथे। सीसीटीवी फुटेज म नोनी ला एक ट्रक म ले जात दिखाई पड़त हे, फेर ट्रक के नंबर नहीं दिखे के कारण पुलिस अब एग्जैक्ट समय के जानकारी जुटा के जांच म जुट गे हे। बीते घटना म पुलिस के तमाम दावा के पोल खुलत हे, जिहां लॉकडाउन म नेशनल हाईवे म जिला के दुनों कोती जगह-जगह पुलिस ह नाकाबंदी कर रखे हे। अइसन म एक 8 साल के मासूम ला अगवा करके 20 किलोमीटर तक ले जाना, ओकर बाद हैवानियत करके सड़क तीर फेंक देना पुलिस के दावा के पोल खोलत हे। आज सुबेरे नेशनल हाईवे के पास के एक गांव से एक बच्ची को अगवा कर लिया गया था। जैसे ही पुलिस के पास इसकी खबर आई, पेट्रोलिंग और नाकाबंदी किया गया। बच्ची को सुबेरे ही बरामद किया गया है, लेकिन बच्ची के साथ गलत काम हुआ है, वो बच्ची ने बताया। उसका अभी इलाज चल रहा है। बच्ची सुरक्षित है और जो आरोपी अज्ञात ट्रक ड्राइवर का अभी पतासाजी जारी है। क्या क्या धारा लगाए हैं सर इसमें, क्या करें? धारा 376 के अंतर्गत, पॉक्सो एक्ट के अंतर्गत कार्रवाई की गई है। अभी पूरा सीसीटीवी फुटेज खंगाल रहे हैं सर आपको? पूरा पतासाजी कर रहे हैं कि कैसे, कौन ये घटना किया है और जल्द से जल्द पता चलने की उम्मीद है।